यही तरह ठेहुना में दर्द हो गई आ गाँव के डॉक्टर रहले आ संजोग से देवरे लागत रहले चल गई आ जाके कहली कि डॉक्टर साहब देखिए ना मेरा दोनों घुटनों में दर्द हो रहा है। तो डॉक्टर साहब कहले कि घुटना में दर्द तारा कैसे भइल बा भौजी? तो कहली कि देखी ना और भैया जन बारे अभियंता जी उनका गाँव नहीं गावे के बा आ कुर्सी पर हारमोनियम लेके गावे लन 1 घंटा 1.5 घंटा गावते रह जालन आ घरवा वाला तो उनका उहे आदत धरा गइल बा। जब हमारा से प्यार मोहब्बत कर ले तो हमारा के पीली बना देले पीली आ लागे ले प्यार करे तो उ तो देवर रहले कहले कि भौजी यही से तारा ठेहुना में दर्द होता तारा प्यारे करावे के तो पीली मत बनो तू चमगादड़ लेखा बन जा दोनों टंगरी ऊपर कर दो। ए प्रकार कौन बताओ जरूरी बारे मन कहले कि ठेहुना में तारा दर्द ना हो तो कहली कि देखी हमारा चमगादड़ बनला में कोनो दिक्कत नहीं है बाकी जब पीली हम बनी लेनु तो में हमारा फायदा होला बड़ा चीज होइले। डॉक्टर साहब कहले कि रे बाप तारा पीली बनला में कौन फायदा बा भाई? कहली कि पीली बनला में से फायदा बा कि ऐसे पीली हम बन रहिले हमारा अभियंता जी प्यारो करत रहिले हम टीवी पर सीरियलो देखत रहिले। देखिए बनावटी हंसी हंसला पर आदमी चिन्हा जा हंसम कब जब लइया पर चढ़ा देब लई तो हम लइका के कह के हो तारी मत सुतस दुकान छोड़ लेबे अनकेत बाबू हां भाई हो तारी मत सुत हंस मत दोस्त लागेलो तोरी हो तारी दुकान छान के सुते वाला लोग बड़ा हमरा खिस पर लगाओ नहीं के माहौल मत बिगाड़ो कोलरिया दुकान जतना मौगाले होई तरह सुतले दुकानिया खोल के आगे भाई केहू ग्राहक आई तो देखी कि दुकान का शटर खुला बा पैसा अपन धो के बर बाजार क के चल जाए सुते के बता देखत है लइका हमारे जिला के हन कृष्णा जी के संग के तरी सुतल बड़ानी देखत जा कृष्णा अभियंता भैया का शुगर हो गल बा कितना खेपे हन 2-4 गो मौग हो गए बड़े कही में एगो दूगो का तू देख अब चली एक तरह अभियंता भैया के मेहरारू के गोड़ में दर्द हो गए गोड़ में को देखले ठेहुना देखले बड़ो देखले बड़ कि ना ना जी दिखाई तो देखो बुझाता कि जरल चैली हमारा ए भाई तो जैसा ठेहुना रे ओसन कनु हम देखाई हैं यही तरह ठेहुना में दर्द हो गई आ गाँव के डॉक्टर रहले आ संजोग से देवरे लागत रहले चल गई आ जाके कहली कि डॉक्टर साहब देखिए ना मेरा दोनों घुटनों में दर्द हो रहा है। तो डॉक्टर साहब कहले कि घुटना में दर्द तारा कैसे भइल बा भौजी? तो कहली कि देखी ना और भैया जन बारे अभियंता जी उनका गाँव नहीं गावे के बा आ कुर्सी पर हारमोनियम लेके गावे लन 1 घंटा 1.5 घंटा गावते रह जालन आ घरवा वाला तो उनका उहे आदत धरा गइल बा। जब हमारा से प्यार मोहब्बत कर ले तो हमारा के पीली बना देले पीली आ लागे ले प्यार करे तो उ तो देवर रहले कहले कि भौजी यही से तारा ठेहुना में दर्द होता तारा प्यारे करावे के तो पीली मत बनो तू चमगादड़ लेखा बन जा दोनों टंगरी ऊपर कर दो। ए प्रकार कौन बताओ जरूरी बारे मन कहले कि ठेहुना में तारा दर्द ना हो तो कहली कि देखी हमारा चमगादड़ बनला में कोनो दिक्कत नहीं है बाकी जब पीली हम बनी लेनु तो में हमारा फायदा होला बड़ा चीज होइले। डॉक्टर साहब कहले कि रे बाप तारा पीली बनला में कौन फायदा बा भाई? कहली कि पीली बनला में से फायदा बा कि ऐसे पीली हम बन रहिले हमारा अभियंता जी प्यारो करत रहिले हम टीवी पर सीरियलो देखत रहिले सीरियल का नाम है बंधन टूटी ना रवत इंजीनियर है मैं कहां असल लेता बताई तो तनी बताई तो लोटा मणि अटकल छोड़ एक और ले ली यो नहीं हो अनिल यादव बीडीसी शिवाल मठी तो बीडीसी बने तो और कुछ दे दी शिवाल मठिया का सारी बीडीसी महाराज ऊपर चढ़ी 40 गो हो गए 60 गौरी दे दो तो 100 गो हो जाए 40 गौरी और ये गो जाई भैया ना अब ना तनो लालच ना कर अच्छा दे तनिका ना तो अब देबे कोई तो 50 टकिया दे हार्दिक अभिनंदन जय जयकार शिवाल मठिया का एक और गीत ले लो ई कंपोज तनी हमार इतिहास में ओकर नाम होला जे अपन कुछ लिख धरावे जैसे हमारा अभियंता भैया कोई गो अपन लिख धरौले बने कोई गो जिला में मऊगन के उत्पत्ति अगर बा कहीं तो यही मंडली से बा
कहीं निछाछ भेटा जे तो जाजे कि वही मंडली से लड़का निकलल ह एगो कैसे कैसे सुबह बाज के आ गइले इनका वो परछाई परत रहे त लई भाग गइले हमारा भैया लगे मऊ के धर्मशाला खोल धर्मशाला भैसलीन के कंपनी बंद हो जाई पहले दे दी बीडीसी भैया अच्छा पीछे से देनी भैया आगो से कुछ दे दी एगो नोट भुइया गिरल बा अब 20 टकिया मत दी आगे से आगे तरह धनी बानी 50 टकिया दे हमनी के धराई पे एगो और दे दी होने पीछे 100 गो देनी है अरे भैया एगो और दे दी हरी महाराज लोग देखता बात महाराज रुपया पैसा हाथ के मैल है एगो और दे दी 50 अच्छा है अच्छा होता नहीं से का हो जाए ये मेहमान बड़ा सा महाराज 50 टकिया दे दी जाए बन रहे हार दिखा दे बंधन बा अब देखिए हम इंजीनियर वाला अपन दिमाग लगावत नहीं कि ले ले हैं 100 गो तो हम कैसे 200 ले ले अपन दिमाग खटाई ले कहाँ रहनी हो बैठा तनी भैसलीन के कंपनी बंद हो जाए कसम खा के कहते नहीं अगर अभियंता भैया के दल ना रहे भैसलीन बेचाइल बंद हो जाए जितना भैसलीन के खपत बा मैं है के दल में बा अभी बगली चेक कर तो 2-4 गोटी में पकड़ा जाए ये लोग का है कि मैं वही रास के लड़का बड़ा सा आ कहतो बानी कि देहाती जी लड़का रखत धुरान काका के मंडली लेखा जाए दे हमरा ओसन लड़का रखे के ओकर हम आसी के ना हो ना हमने के मारे वाला हम हमको नचनिया के शैम्पू लागला डब लाग हमरा गछ दे तनी एगो गीत हम सुनाई नी हो भी फिर हाले गोले बनी 97 भैया के फरमाइश बा एक गीत के कंपोज बा गुलाम अली जी शायद गौले रहने कौन गीत रहे चुपके रात दिन एक हम भोजपुरी में कर कंपोज कर दल बन कैसे लइके ह कहता रहलू अजरिया हम तो हर चान कोरब में हमारा होखे बिहा रहलू अजरिया हम तो हर चान कोरब में हमारा होके बिहा अजो तोहर प्यार दिल में आबाद बा अजो तोहर प्यार दिल में आबाद बा चुपके रात दिन आंसू बहावल याद बा चुपके रात दिन आंसू बहावल याद बा रहलू अजरिया हम तो हर चा कोरब में हमारा होखे बिहा रहलू अजरिया हम तो हर चा कोरब में हमारा होखे बिहा आज तोहर प्यार दिल में आबाद बा आज तोहर प्यार दिल में आबाद बा चुपके रात दिन आंसू बहावल याद बा चुपके रात दिन आंसू बहावल याद बा चुपके रोवले बारू आँख दूनो बाल बिखरल ओठ सूखल लोर पसरल गाल बा चुपके रोवले बारू आँख दूनो लाल बा
संतोष भैया न अनिल भैया बीडीसी गम के गाना पर सब कोई रुपया ना दे। अब तेरा उम्र नहीं है प्रेमिका के धोखा देवे वाला और वह तेल नापे वाली लीटर धोखा दे ले हम जानते हैं। और वह नापल चाहत हो हम स्लिप हो गया। अच्छा रे तब बीडीसी बनी नु भगवान कर सर्व प्रधान हो जाए पैसा दिले बनी प्रधान हो जाए एकदम समय पर बनी हो सिटी दोसर के सनुरा मांगे हाथ में हाथी चूड़ी पहन ले लुका है कौन रहे मजबूरी। दोसर के सनुरा मांगे हाथ में हाथी चूड़ी पहन ले लुका है कौन रहे मजबूरी। आज तोहर प्यार दिल में आबाद बा तोहर पीछे जीवन हमर बर्बाद बा। चुपके रात दिन आंसू बहावल याद बा। चुपके रात दिन आंसू बहावल याद बा। कवन कोई नी गुना दोसरा से बिया दिल सिल कोइलू सिधोरा में। बाबू बाबू कह के जिया न कोइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा। दिल सिल कोइलू सिन्होरा में बाबू बाबू कह के जिया न कोइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारा अनिल भैया बीडीसी और हमने के उपेंद्र जी एक गम के गाना पर रुपया दिले बनी सतन भैया रमेश भैया बाकी कह के बा अनिल भैया बीडीसी हार्दिक हार्दिक अभिनंदन करब। कमल से हाथी के आवा तारवाई बेवफा सनम हो कइलू बेवफाई। कमल से देहाती के आवा तारवाई बेवफा सनम हो कइलू बेवफाई। सोचे है ना बाकी इनका का सरापल लाने जाइए अभियान तब जितने दिन रहली हमारे अंगे तो लगली अब इनकर बियाह हो गई इनकर मर्द मिल गए ते ना तो सरापल ठीक नहीं है। खुश रहो रब से ही है फरियाद बा खुश रहो रब से ही है फरियाद बा। चुपके रात दिन आंसू बहावल याद बा। चुपके रात दिन आंसू बहावल याद बा। तब वो मंडली से सेवाली तीन गो हो गई। यह नारी है
कितना घर के खा गईली एगो राजा के राजे खा गईली राजा पी गईली नारी के करनम भड़ थर बन गईले जोगिया रे बन गईले जोगिया हो मंत्री सर कलम किया जाए जल्दी हथियार ले जाए ए गीतिया के सब कोई गावेला रवो गईले आ उहो के गईले बाकी रस में निकाले के बा नारी के करनम भड़ थरी बन गईले जोगिया रे बन गईले जोगिया हो मंत्री हथियार आ गया है लंगड़ को गाय दिया जाए राजपाट तिहालन भी सारन हो रा ए राम हो ए राम हो राजपाट तिहालन भी सारन हो रा ए राम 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 हो राम राम जी कन्हैया रे राम जी कन्हैया हो उहे नैया लइहन बेड़ा पारन हो रा ए राम उहे नैया लइहन बेड़ा पारन हो रा ए राम हो उहे नैया लइहन बेड़ा पारन मंगलवार का शुभकामना देते हुए हम पुनः इंजीनियर भैया को दे रहे हैं।